चाय, कॉफी, बिस्कुट, पासबुक, कुछ नहीं, ओनली वाटर, वो ही गरम। हाँ, ऊपर लियो, बूटिया खोलन। दादो और पोतो आपस में बातां करे, हमें कोई मारसाब आवे। दादो कियो, छोरा, छोरा, लुक जा, थारा मारसाब आवे, हेला करी ठोकी। वो पोतो के क्यों? दादो के तू 3 दिन व्या स्कूल कोनी जावे जको तने कूटी, मारी, ठोकी। अरे लुक जा भीतरे उठे। वो पोतो के क्यों? लुको थे, मैं क्यों लुकूं? दादो के स्कूल तू कोनी गयो, मैं क्यों लुकूं? वो पोतो के 12 दिन छुट्टी थारे माथे लियोड़ी है। जे मारा दादा हूँ, मैं स्कूल हूँ। टाबर बड़ा होशियार है, टाबरां दिमाग तो खराब है। बैठा बैठा ही आपस में की। मारसाब टाबरिया ने खासा सवाल पूछ्या, टाबरिया रो एकदम माइंड आगो पाछो वियो, कियो मारसाब गेला है, इता कई सवाल एक दिन में कर ले। हाँ, यानी छुट्टियां करां, होमवर्क करां। एक छोरो ऊबो कर कियो, मारसाब, इता सवाल मने मत घालो ना, एक सवाल मैं थाने घालूं। मारसाब बीएड करियोड़ा, कियो, तीजी में पढ़े वो कई सवाल घाले। बोल, केड़ो सवाल? बोले, सवाल बताणो पड़ेला उत्तर। बोले, हूँ। छोरो ऊबो के मारसाब, बताओ, दुनिया में एड़ी की चीज है जकी खांचे ज्यूं छोटी वे? मारसाब दिमाग खराब है, को खांचे ज्यूं बधे, लांबी वे, टूट जावे, ओछी वे, पण खांचे ज्यूं छोटी वे। मारसाब कही तू माथो खराब ही हो, कियो मने कोनी ठा काई वे? छोरो के बीड़ी वे। ज्यूं खांचे ज्यूं हल्ड हल्ड नहीं आवे। जिण दन में माथा माथे गिरमिया नहीं वी, खून आपारो गरम नहीं वियो, वो दन आपणे काम रो, आपारे काम रो नहीं। वी धन ने हमेशा परमार्थ में लगाई देणो। यदि 5 रुपया कठी आया है, तो वो धन कदी घर में नहीं राखणो। एक लाद्योड़ो धन कदी घर में नहीं राखणो। जिंदगी में याद राखणो, सब परमार्थ में लुटा देणो, गायां रे, कबूतरां रे, ब्राह्मणां रे, संतां रे, बस। पर धन धूड़ कर जाणो, पर तिरिया को मात कर मानो। अपने से बड़ी है वो माँ के बराबर है, अपने से छोटी है वो बहन के बराबर है। इतनी शर्म कोई आदमी आंख्यां में राख लेवे तो उण आदमी रे घट में कदी घाटो नहीं आवे। जीभ को नरम रखे, आंखों में शर्म रखे और जेब को हमेशा गरम रखे, उसे आदमी को संसार में कहीं झुकने की जरूरत नहीं है। जिण कने शर्म है, नरमता है और गरमाई है, नरमाई है, उण आदमी ने कठई हार खाने की जरूरत नहीं है। राजा रावण घणो ही लांटो हो, लेकिन एक कमी राजा रावण कने। काई कमी? राजा रावण कने काई कमी? हाँ? माया घणी। आ तो मैं ही कहूँ, लांटो घणो ही हो। बेमाता घटी फेरने आती, इंद्र भगवान पाणी भरने आतो, नौ घरे ढोलिया रे बंध्योड़ा रहता, पवन देवता झाड़ू पोछो करता, चार वेद रो ज्ञाता, चांद सूरज रसोड़े तापता, जाति रो ब्राह्मण सोना रा पिलंग माथे नींद लेतो, सोने री कुर्सी माथे रावण राज करतो, सोने री लंका में रावण रेवास करतो, लेकिन मरियो ना, एक तुस सोनो हाथे कोनी चाल्यो हिरण ते मेलणे वास्ते। अब देख लो, लंका पूरी सोना की, लेकिन रावण रे घर में सोनो कोनी मिल्यो। आपां काई सोनो भेळो करां? एक तोला खांड री चेन फेरे, काबड़ ने खांगी खांगी करियोड़ो, सीधो वियोड़ो बेहोश है पाटा माथे। मारे चेन फेरियोड़ी है, आ ठा नी कि इसमें के तोड़ ले गळो। लोग तो थारे लारे लागोड़ा है, करड़ो खांगो हालियो है। वो राजा रावण की ईपरो जका रा पैंकड़ बोलगा, जिरे घर में लारे रोवण आळा नहीं लादा। ऐसी कंडीशन हो गई। सिर्फ एक कारण है। लिखमा जी माली ने कहा है, संत लिखमा जी माली विया नागौर जिलो, अमरपुरो गांव, खियाराम जी महाराज रा चेला, राजूराम जी महाराज रा बेटा। लिखमा जी कह्यो, नरमाई में घणो नफो, कड़ाई में घणा कांटा, अर कड़ाई करी राजा रावण, अरे बीरा राम जी काढ़ दिया पटक पटक न। हाँ? है ना, हाथी गवर्नमेंट काढ़े आंटा, चौराहे माथे ऊभो कर कर पूतळो बळावे। और 10-15 दिन पहले देखो हबीड़ बोलियो, है ना, एक दिन हबीड़ो अपारो ही। इर बात मैं तो कहूँ कने है जो है गायां रे। री खाई देख दो, हाँ, घरां नी मत पूछो। गांव भली पाळा जा पीजो, पण है जो हगळो ही। माता बहना थे नी लाया तो हारा उधारा कर लीजो। क्योंकि दियोड़ो दान, दो चीजां एड़ी है संसार में। क्यों मैं गाऊं कम अर केऊं ज्यादा? क्योंकि गावणो सजनो कदी ज्ञान कोनी आवेला। यदि गाने से भला होता, महात्मा ने कहा है कि गाया ग्रंथ ना उपजे, सुणिया ने भला होय, अर पाणी माथे घी आवतो तो लुकी खावता नी। पाणी माथे घी आणो हरू वे ना, तो लुगायां टांका में निसंडी लगावे और महीने आटो होणे और महीनों फलका आवे बारे फन न न न। गायों ग्रंथ कदी कोनी उपजे, गायों कदी जिंदगी में भलो कोनी वे, भलो हुई कोई नवी चीज दिमाग में पड़ी जणे। है कि नहीं है? हैं? ये बात हकीकत है साहब। इण बात थोड़ी महीने उतारो। कारण सही है साहब। वाह साहब, यूं ज ओई धोरो राखां। बूढ़िया कह दियो, घेर ओई ज राखो। अब कई जगह म्हे जावां, केड़ा केड़ा गावां, के थाने आवे जेड़ा गाओ। मैं कियो, म्हाने मिर्गी नी आवे, बाकी थे केवो जको आवे। कियो बाबूड़ा, मिर्गी रो झाड़ो ही आगो करड़ो लागे। इण बात है, गाने से भला नहीं होगा, भला होगा कोई नई चीज जाणो। तेजाजी री फोटो लगाणो साहब, घर में भक्ति नी वेला। तेजाजी रा बतोड़ा मार्ग माथे चालां तो घर में भक्ति वेला। खाली फोटो लगाणो भक्ति थोड़ी वे, एरा बतोड़ा मार्ग माथे चालां जणे वे। मायतां रे घणी फोटो लागोड़ी है घरे मांयने। दादाजी कठे? बाबा तो, अब आ ठा कोनी बाबा गिया कदा, खाली माळा ही टांक्योड़ी है, माथे जाला आयोड़ा कोनी उतारिया। महात्मा कह्यो ना कि माँ बाप री सार न पूछे, मरिया गंगा जी जावे। माँ बाप की सार न पूछे, मरिया गंगा जी जावे। अर आसोजा में सराध करावे, कागला ने बाप बणावे। आ चंदन का टीका अकाड़ती फिरे। नमन करे शक्ति ने, ए नमन आपां ही करां, नी करां तो आपां ने ठा रसोई में आटो हाथां ओढ़नो पड़े। ए थारी बातां कोनी, गुजरात री बायां री बातां, हो। सुबह बाबूजी। महात्मा कह्यो ना, पुत्र भला न सीख ले चोरी जारी, पिता भला न होई राख ले बेटी ने कंवारी। अरे बेटी भली न पीर में शणगार सजावे, पत्नी भली न पतियों पहली भोजन खावे। अरे बोरा भला न काळ में पाळ न सांधे, सगा भला न रात दिन छाती रांधे, जवाई भलो न कटे जूण को कायदो। अरे कहे बेताल सुण ले विक्रम, ए बातां में कोनी। किमें? बेटो वे चोरी करे, बेटो काम रो? बेटो चोरी करे, बेटो काम रो? हाँ, यूं जोर बोल बोलो, कैमरा में आओ, बंद करो ये कैमरो। बेटो चोरी करे, बेटो काम रो कोनी। बाप वेर बेटी ने कंवारी राख दे, बाप काम रो। बेटी वेर पीर में श्रृंगार सजावे, बेटी काम री। लुगाई वेर घर धणी पहली रोटी जीम ले, लुगाई काम री। सुबह फटाफट जी मुंडो ढीलो करियो कोनी, इधर छोड़ो कोनी। मुंडो करियो मालगाड़ी रो डब्बो वे ज्यूं कोनी। ए हैंग हुणा री बजे सुबह ही फलकारा हो जांदा पड़ी। अबे तो ठोक लिया बाकला, सुबह ही जाओ। सुबह बजे भूखा मरियोड़ो टंटेर खूंटार कसीजे ज्यूं कसीजो, ले रोटी खा ले कांई। राते संगत में कांई कहता, खा लूं कांई। हैंग हुंकारा भर लिया, कोनी। हाँ, सही बात है। थे हुंकारो हौल भरियो। क्यों भरियो? के सजनो, औरत रो नियम विया करे, पत्नी को नियम विया करे, पहली आपरा पति ने जिमावे। कांई जिमावे? हाँ, देखो लारे, क्या खूणा में ऊबो कर, अरे रोटी जिमावे। अरे शेर वाह। मने लागे बीतोड़ी बातां दिखे। ए हो। नीचो हाथ कर लो, कोई फोटो खांच लाई। पतिव्रता रो नियम विया करे, पहली आपरा पति ने रोटी जिमावे और पछे आप जिमे। ओ है पतिव्रता रो नियम। पहली देखो बूढ़िया लोग मेले जाता, 3 दिनों पाछा आता। आगोड़े रे मेले हार डंडे बेचण जाता ना, 3 दिनों पाछा आता। जते डोकरियां रोटी कोनी खाती, गळवाड़ियों राबड़ी कर कर पी लेती, कहती, "पूरिया रा भाईसा, थे घरे आओ ने मुंडो देख रोटी खाओ।" अब बळद चाहे 7 दिनों बिके, अर चाहे 3 दिनों बिके, डोकरा घर आता, बळदां की रकम लेर, तो ही डोकरी रोटी जीमती। कहती, "मुंडो देख रोटी खाऊं, ए रोटी आज ही कोनी खाऊं 2019 में।" बे कहती, "मुंडो देख रोटी खाऊं," एन आज आली पड्योड़ी केवे, "थे आइन बणाओ जण खाऊं।" अबे भाई ने पोटेड़ो ने कांई सब्जी रंधावे, ओ हो, मारा मोंटू रा पापा जेड़ी सब्जी तो कोई नी बणावे। मोंटू रो पापो ढीलो पड़ियोड़ो, लसण कूटे महीने। कोई बारू टेलीफोन करे, कांई करे, थोड़ो होमवर्क करूं, होमवर्क, आटा कोनी कूटूं। आगे घर में दो ही मां र बेटो दो ही रहता, डोकरी बूढ़ी, बेटो सजनो नरेगा में जावे, फैमिली में जावे। एक दिन डोकरी कियो, "बेटा, ए बेटा, थारो ब्याव कराई दूं।" वो बेटो के, "नहीं माँ, मारे ठीक है, जॉब कार्ड एकला रो बण्योड़ो, फैमिली में जाऊं, हफ्तो लाऊं, टाइम पास हुवे।" डोकरी के, "बेटा, खाली जॉब कार्ड की कोनी वे, भामाशाह कार्ड कठूं लाई? शक्ति बिना भामाशाह कार्ड कोनी बणे, यार भामाशाह कार्ड बिना ट्रीटमेंट।" यार के बेटो चेतो करियो रे, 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 भामाशाह कार्ड में तो पैसा लागे नी। ये शक्ति आजी फोकट में ट्रीटमेंट भाई, भले छोटी आंत रो कराओ चाहे बड़ी आंत रो कराओ। कियो जण मां ब्याव करा दे। डोकरी रे सजनो जोधपुर में ही जाण बेजाण, यार कोई अच्छा घराणा में बेटा री सगाई, लखपति रे घरे, करोड़पति रे घरे ब्याव हुयो। अब करोड़पति रे टाबर साहब पढ़ाई तो पूरी करे। यार बा बाई 14 में चार बार पढ़ियोड़ी, 15 री किताब हाथ लिए एलएलबी में कोचिंग करे। यार भाई रा तो परणीजर आई गई। अब साहब पढ़िया लिखिया जोधपुर में 25-50 रा प्लॉट में रेवे साहब, मैं तो फुल पढ़िया लिखिया, अखबार बांचे इंग्लिश रो धड़ाधड़, आपां मारखड़ी बांचां ज्यों। अब आ बींदणी गांव में आई, यार गांव रो वो व्यवहार ही अलग, सिटी रो व्यवहार अलग। उठे तो सुबह सुबह हड़का माथे घूमण जावे, गांव में एक दिन खेतां में बड़का देवे, सब व्यवहार अलग है। अब बींदणी 9 बजे उठे, 10 बजे कोलगेट करे, 11 बजे नाश्तो करे, 12 बजे लंच करे, 4 बजे डिनर करे, यान घर रो धंधो डोकरी करे। बींदणी खाली चरे ही चरे। 2 महीना ताई वो बेटो कहियो, माँ, मारो ब्याव हो बिन टेम थू केड़ी ही? हेन माँ, 2 महीना में तू हुकन वेगी बीकानेर रो पापड़ वेज्यो। थारे काई सांसो लागो? कियो बेटा, कीं सांसो कोनी, थोड़ो घर रा काम रो लोड घणो है। बेटो कहे, लोड घणो जण मारे 15 लाख रो ब्याज क्यों भरायो? इने हुती हुती ने पंखा रे हेठे हुती हुती ने तो रोटियां घाले माँ, थोड़कणी तो अकल इने ही दे, आई घर रो धंधो सीखी। बोले, बेटा, टाबर है, मैं हूँ जिते करूँ पछे हीख जाई। बेटो कहे, पछे कीं कोनी हीखजी, पछे मारा पाटा कढाई दे तो। थू कीं परी नी, मारा फटकार दे या, बाचारी बदवणू बांध बांध धंधो कराई। जण बेटो कियो, माँ कियो, जण काई करी अबे? छोडो मेलो करी? बोले, नहीं, इने हिकाओ। माँ र बेटो भेळा वे, ई रोजीना ट्यूशन कराओ, ट्यूशन। डोकरी विचार करियो, बेटो ट्यूशन तो अब गाम में काई करे, गाम में कोई घोनो बोकरियो मुंडो घाल दे, कामड़ी दे मुंडा माथे। डोकरी देखियो, बेटो देवा लेवा करी, बोले, बेटा, ओ काम मत करी ना। बोले, नहीं माँ, ठोका पिंजो नहीं करूं, शक्ति माथे हाथ नहीं उठाऊं। तो इने शब्द हूं डराऊं, शब्द हूं। बोले, कियां डराई? बेटो के, माँ, सुबह तू 5 बजे उठ, यार मैं ही 5 बजे उठूं। डोकरी कियो, पछे काई करां, खुराळा करां? बोले, नहीं। तू 5 बजे उठ, झाड़ू लेर चौक मूं झाड़ू काढ, यार मैं आऊंला दौड़ियोड़ो झाड़ू थारे कनूं खोसूंला। ए माँ, झाड़ू मने दे दे। मैं काढन ढूकूं, तू आर खोस ली, बेटा झाड़ू मने दे। मैं कहूंला माँ मने दे, मैं कहूंला मने दे, मैं कहूंला मने दे। आपां दोनों आपस में 1 घंटो तो झाड़ू खातर लड़ां, यार झाड़ू ने तोड़न तिणकला कर देवां, यार हरमा मरती ने बारे आणो पड़ी, यार कह दे दोनों मत लड़ो, झाड़ू मने दे दो। है ना, होले होले प्रैक्टिस। डोकरी कियो, बेटा, स्कीम तो ठीक है। अबे डोकरी सुबह झाड़ू लेर बीर वी 5 बजे, बेटो गियो 5:30 बजे, डोकरी गी 5:45 बजे, डोकरो गियो 6:30 बजे। यूं कर 1 घंटो तो माँ र बेटो झाड़ू खातर लड़िया, मने दे रे, मने दे रे, मने दे। हर के बींदणी मैला पाड़ूं, माथा रो पल्लो बांध्योड़ी वो नहीं। बारे आई बिजली आवे ज्यों रियां बळियोड़ी जोरदार। बारे आर के, लड़ो क्यों? 1 घंटा री बारी घाल दो के नी? मने दे, मने दे, मने दे। 70 रुपया रो बूंगरो तोड़ दियो, झाड़ू 1 टका रो काढ़ियो नी। 15-15 दिन री बारी घाल दो। डोकरी के, बेटा लखण ले लिया आज, आज। तू और मैं भेळा ही आवे। जण महात्मा के शक्ति बहुत महापुरुषां रा नाम बताया, बड़ा बड़ा देवता जका शक्ति रे मूंडा आगे अधीन वेगा। और उठ तप करियोड़ो के ए तावरा। अरे मंटरा कने बल्डी लिया बैठा, तप तो ही जे बजे। कने कामड़ियो कने। आज अड़ने कोई मीठो मीठो ही पड़तो। यार डोकरा कियो संगत में जाऊं, डोकरी कियो हूँ जाओ। यार बाबो कियो रात का सर्दी घणी पड़े, कि मने ओढ़न दे, ओढ़न। डोकरी बड़ी कोडी, डोकरी ने कोड घणो बाबा माथे, क्यों बुढ़ापा में थोड़ो हेत बढ़ जाया करे। डोकरी बेटी डोकरा रो लाड करती जको जाई आपरे मजूस के मायनूं जार, वो मुकलावा में कामड़ियो आयो ने राती कोराणो कामळ, जाइल खियाणा को, वो कामड़ियो दे दी डोकरा ने। लो ले जाओ पूरिया रा पैसा, रात को सर्दी लागे जण ओढ़ लीजो। अब जागण हरू वी जणे सर्दी ही कोनी, पण भीड़ो घणो। डोकरा रो नंबर आयो ठेठ लारे। डोकरा कह्यो, अबार कामड़ियो ओढ़ां भूंडा ही लागां, कोई फोटो खांच लाई। पछी ओढ़ लिया। डोकरो चार दरो कर कामड़ियो और नीचे दे परार माथे आसन लगार बैठ गया। 12 बजी, 1 बजी, 2 बजी, सर्दी की कम, पण धके भीड़ कम वी, डोकरा ने थोड़ो इंटरेस्ट आईगो भजनां में। डोकरो हिरकतो हिरकतो बाबो ठेठ स्टेज रे कने। कामड़ियो रेगो तीन खेत लारे। 3 एक बजे कोई ही पड़ियो, यार कोई ठालो बुलो ओजाइलो आयो, आंखियां में वो कामड़ियो आयो ठोकर में। ले कामड़ियो। ज्यूं अबार मोटरसाइकिल गी ज्यूं। आ तो पाछी आयगी, कामड़ियो पाछो कोनी आयो। कामड़ियो लेर लांबो गियो। 4 बजी, डोकरा ने सर्दी लागी, कयो कामड़ियो ओढ़ लां। ऊभा वे परा हेठूं कामड़ियो खांचे तो हेठे दरी हाथ आई। कियो कामड़ो तो तीन खेत लारे गयो। कियो रे कामड़ियो गमा दियो, डोकरी घरे नी बड़न दे। 4-5 बजी, आरती वी, अरे डोकरा मखाणा लियोड़ा घरे जावे। अब घरे जावे साहब, हाऊकार वे तो घरे जावे तो कामड़ियो गमायोड़ा 1500 रुपया रो। हिया मरियोड़ो घणो, भीतर चिपतो चिपतो जा जी होलोड़े। जार फाटक खोल डोकरो बड़ियो मांय। डोकरी पूछे, आयगा? बाबो के, हम्म। कियो जागण केड़ी गी? बोले, हम्म। अरे बताओ तो परा संगत केड़ी गी, वियो कांई? बोले, घणी ठावी ही। अरे कांई वियो, कोई धक्का धूम दे दिया, कोई हेला कर दिया, संगत केड़ी गी? बाबो के, बाकी कीं पूछ ले, संगत रो मती पूछ। अरे तो वियो कांई, बताओ तो परा जागण केड़ी गी? बाबो के, कांई राते जागण में कामड़िया गमिया, कांई लोगां रा कामड़िया गमिया, ओ हो हो, कांई कामड़िया गमिया। कियो अपाड़ो? कियो पहले फटकारे। ओपनिंग आठों हुई, बाकी लोगां रा कलड़ा गया राते, 27-28 कामड़िया फरार वेगा राते। हाँ, अठे बड़ो कामड़िया में। जय हो। दो जणा रहो तो मंडरा ले जाओ, कोई कोनी। एक ने नींद आए तो दूजोड़ो जागतो रहे। कियो आगे कोई दो आलसी हा, रेलवे प्लेटफार्म माथे हूता। तकियो दियोड़ो हिरांती अर चादरो ओढियोड़ो, दोनों भेळा हूता। आलसी एक नंबर रा टट्टू आलसी। एक चोर आयो जो तकियो खांचर, ओम जी, चोर आयो तकियो खांचर लेर नाग्यो। जरा वो दूजोड़ो दूजोड़ा ने हेलो करे, दोनों आलसी, ए, आपणो तकियो लेन गी परो, उठ उठ बीरे लारे हालां। रे वो दूजोड़ो आलसी के, ढब ज्या, तकियो छो लेगो, चादर लेवण आए जणी हाल जावां। तो संसार में आलसी घणा। बोलो भक्तवत्सल भगवान की। जण महात्मा के, साधु शब्दां परखियो, फीको पड़िया गिरनार, फीको पड़िया, अब की पड़े मुसीबत में औरत री परीक्षा विया करे। गया ने तो भेळा गिटे। के नहीं, उण दिन तो मारी जोड़ होगी, क्योंकि मिनखां रो पत नहीं रियो है। साहब, रियो ही कोनी पत। 50 रुपया रे कारण महादेव जी रे मिंदर में जूठो पड़ जाए, 50 रुपया रे कारण मिंदर में बड़ जाए लोग। यार, चा रो कोप घर में पाई देवे ना हकरो, तो जोधपुर झूठी गवाही देवण ने। आपरी गाड़ी रो तेल बाळ जोधपुर जातो रही, टेंशन मत ले, मैं थारे हाथे हुई रे ओंटा कढाई देऊं। वा रे मूर्ख आदमी 5 रुपया रा कोप में पीग्यो, इंसान रो ईमान खत्म हो गयो धीरे धीरे। मिनखां तणो मिनखपणो, मिनखां तणो सुगाळ। अरे जिण मिनखां री घणी जरूरत है, बां मिनखां रा होळे होळे पड़गा है। है ही कोनी, मिनखां में मिनखपणो रियो ही कोनी साहब। कोई हजारां में, लाखां में, करोड़ां में एकाधा रिया, जका आपरा जबान माथे, वचन माथे बेवे। बेरे कारणूं आ सृष्टि बैठी है। बाकी महापुरुष भी है धरती माथे, बेरी वजह हूं बिना खंबा रो आसमान टिक्योड़ो है। बाकी इत्या ना भीड़ है। ने वेणा ही वेणा, एक दिन वे जाई। महात्मा एक भजन गायो, कांई कयो कि पहली आली बातां अर अबार आली बातां में लोग कहे समय खराब आयगो। कई जणा कहे ना, कांई टेम खराब आयगी सा। अरे टेम तो बा ईज है, 2 उण दिन ही बजती, अन 2 आज ही बजे। 80 साल पहली 2:30 बजती, आज ही 2:30 बजे। ने समय खराब कठे आयो? घड़ी ऊंधी बेवे कांई? 2:30 हूं पाछी 3 माथे आई, कदी 1:45 माथे गी कांई? 1:45 माथे जाती जण समय खराब आतो। समय खराब नी आयो, आपणी नीति खराब होगी। वी के नी वी? एक उमरा रे कारणे भाई भाई माथे लड़े, लड़े कि नी लड़े? यार धरती छोड़ जाओ तो उमरा ही अठे ही रही। लेकिन आई मारो खेत में उमरो कहने पाड़ लियो, अने पूछे कांई उमरा में कांई समाधि लेतो कांई? थारो भाई हो जामण जायो, एक मां री कोख सूं जन्म लियो, एक हिंडे रे मांयने आपां दोनूं झूलिया। लेकिन आज वा, अब कई जणा कहे सा, बेटो वे तो सरवण जेड़ो। हर बाप चावे मारो बेटो सरवण बणे, पण मैं तो जाऊं जठे एक चीज कहूं कि हर लुगाई चावे कि मारो घरधणी सरवण बणे। माँ बाप तो चावे ही चावे बेटो सरवण बणे, पण माया बाया होच लियो वे ना कि मारो घरधणी सरवण बणे, तो हाऊ होरा में कदी तकलीफ। पण नहीं सा, थोड़ीक सासू कड़ी बोल गई वे तो, हाँ, पिंटू रे पापा, आज मने बाई यूं कह दियो, मैं तो बाई रे भेळी। अरे पिंटू रो पापो तनी जेड़ो है, बाई, इने यूं कीकर कह दियो, मैं गुदड़ा न्यारा नाखूं, ओ न्यारो। अब माँ बाप बेचारा ऊंट कंटाळो बांटता कांकड़ में फिरे नो, कांई करे सरवण ने, राती आंखियां रो जलम गो सरवण तो। हेर के, मैं तो हेर में सेपरेट रहा, है सेपरेट कांई रेल मूंडा जाओ, थारा पैसा तो खेड़िया सांगता फिरे कांकड़ में। कांई सुख देखियो औलाद रो। ये होता साहब, माँ बाप औलाद ने मोटी क्यों करे? कि मोटा वे ना मारी बुढ़ापा में। एक संत ने कवि ने लिखा के भगवान कीरा ते खोटी करे, आदमी हाथा कर आपरी उमर छोटी करे। अरे माईत औलाद ने दोरी घणी मोटी करे। घणा दिराया ढमेकड़ा, घणा दिराया बांकिया, माँ बाप छाती रे चेप दोरा घणा राखिया, पेट माथे गुड़ाता, छाती माथे लुटाता, छोटा छोटा कवा देई माँ बाप आपां ने दोरा घणा गिटाता। मिनख वे तो माँ बाप री कदर करणी भूलज्यो मती। अरे माईतां री ठोड़ एक दिन आपां ने जाणो है, अरे बूढ़िया रो पद एक दिन आपां ने पाणो है। क्यों आंको ट्रांसफर वे, आपां रो प्रमोशन वे। ए कोई रा दादा बणिया ज्यूं आपां ही कोई रा दादा बणां। आपे घर ने तो आंगणो लागोड़ो दादा ने ठीडी बजा आपां ने। इंग्लिश मीडियम पढ़्योड़ा चींटिया मींटिया पींटिया रहती होंगे ना, पकड़ दादा, दादा। महिला पाड़ू फेंक दादो हल्ट देती रो बारे जाए, कोई लोरी को गियो है। ए तो इनी जिंदगी प्राप्त कर ली, 70-80 कन पहुंच गया। ए तो इनी जिंदगी मौज हूं, आपां रा भूंडा हाल हुई जाए। ए जका उघाड़ माथी है ना, मोबाइल में पागल वियोड़ा। एने पूछो, आगलो जमानो बड़ो खराब आई। क्यों आपां ने स्कूल में तो भेज दिया। अरे सही बात है साहब, टाबर ने शिक्षा तो दीवी इंग्लिश मीडियम री, पण संस्कार कोनी दिया। कांई दिया? खाली पढ़ाई दीवी, संस्कार कोनी दिया। संस्कार स्कूल में नी मिलिया करे। कई जणा के स्कूल में संस्कार मिले, घणे चश्मो लागोड़ो है। संस्कार बूढ़िया रे पीछे मिलिया करे। अठे बेवो आप, आपरा पोता ने अठे बिठाओ लार। है, मारो बेटो स्कूल पढ़ण जावे। अबे ने टाटा हिकावे, टाटा नो यूं लंबा लंबा हाथ करे। राम राम सा, जय श्री कृष्णा। अब कई कई बायां जावे सिटी बस में, आपरा टाबरां ने बेण स्कूल वाली, नेनो नेनो छोरो झिंगोर। वो स्कूल वाली बस में कांच मूंडो काढ दे, बा भाई यूं। आधो घंटो तो ऊभी ऊभी यूं। यूं झाला देवे तो कोई पाकिस्तान बॉर्डर में जावे। और 2 घंटो पाछो आ छाती में आंदी। पण बा कई देर ऊभी ऊभी। कांई ठा ऊभी ऊभी सवाल करे है के? हैं? संस्कार नहीं है, खाली पढ़ाई है, कुछ नहीं होना पढ़ाई से। पैसो है पण इज्जत नहीं है। कांई करे पैसा ने? इज्जत नहीं है तो पैसो काम रो? साहब, पैसा हूं चश्मो आ जावेला, आंखियां कोनी आवेला। पैसा हूं चश्मो आवेला, आंखियां नी आवेला। पैसा हूं मूर्ति आवेला, भगवान कोनी आवेला। भगवान पैसा हूं मिले के? पैसा हूं मूर्ति ला सकां, भगवान नी ला सकां। भगवान तो पड़ प्रेम हूं मिले। पैसा हूं मूर्ति ला सकां, भगवान नी ला सकां। पैसा हूं किताब ला सकां, ज्ञान नी ला सकां। ज्ञान पैसा हूं नी मिलिया करे, ज्ञान जागण में मिलिया करे। और जागण पैसा हूं नी सुधरिया करे, जागण प्रेम हूं सुधरिया करे। और पैसा हूं मिनख खरीद सकां, मिनख 1000 लिया पैसा दे दे, बढ़िया कर लिया, मजूर कर लिया, इज्जत कठा हूं लावां? इज्जत तो आपणी आपण कने है ना। कई जणा के सा फलाण जी रे घर में टाणो पड़ियो ना, 2000 मिनख भेळा हुआ, बाने पूछो इज्जत कितनी गई? के इज्जत तो टका री कोनी, कोई मतलब नहीं है। लोग देखावटी भले ही कर लियो ना, भगवान तो देख रियो है। पैसा हूं काच ला सकां, काच, काच कियो उणियारो देखे देखो। रिपियो हूं काच खरीद सकां, थोबड़ो कठा हूं लावां? अब थोबड़ो हगळो खांगो वियोड़ो ने घड़ी घड़ी काच सामो जावे। पहली थारी तेसीस हवी करे, तेसीस। कई रे चश्मा लागोड़ा रिपिया वाला है, मैं रिपिया में यूं कर लेऊं। साहब, रिपिया रा चश्मा तो राजा रावण के ही लागोड़ा, जका रा पैंकड़ बोलगा, पूरा कुटुंब ने निवेड़ पछे निवड़ियो जो लारे गंगाजल करना वालो नी लादो घर में। ये हालत हो गई राजा रावण की। इसलिए महात्मा ने कहा है कि कभी अहंकार मत करना, कभी घमंड मत करना। कई घमंड करिया जका रा छापां रो बंट वे, ऊमरा को बंट वे जी, गोना री मिंगणिया को बंट हुजी, पण भजनां रो बंट। इन वास्ते भजन करना। तो महात्मा धूणाराम जी महाराज एक भजन में कह्यो, भाई, एक तो बो टेम हो, अर एक ओ। देखो बो टेम हो, अठे बूढ़ी बूढ़ी माता जी बैठा, बूढ़िया डोकरा भी बैठा, अने पूछो, सुबह सुबह भातो घालती ना, रोटी पोती ने पहली रोटी गाय री, दूजी रोटी कुत्ता री बणती, बणती बात सा, बात हाची है। चूल्हो बळता ही पहली रोटी गाय री, दूजी रोटी कुत्ता री बणती। अबे कठे गायां री कुत्ता री? ये दे बी भर विया हैंग निवड़ दिया। कोई गाय रा बाटिया और कोई कुत्ता रा बाटिया। हे बायां ऊभी ऊभी स्टैंड माथे रोटियां पोवे। छाती ताई रसोई में स्टैंड लागोड़ो। ऊभी ऊभी रोटी पोवे, बा गाय री रोटी पोवे जकी घाल दे घरधणी रे टिफिन में। अब वो बेचारो गाय री रोटी खायोड़ो केड़ो वेगो? गाय हुई जेड़ो। कोई लोग कहे ना, फलाणियो तो स्याणो कलडो लाई, गाय ज्यूं बोले ही कोनी। अब गाय ज्यूं रोटी तो पेलोड़ी खावे। अब दूजी रोटी है गिडकड़ा आली, जकी घाल दे टाबरां ने, यार की थोड़ो टुकड़ो। आप ही कई छोरा बीच बीच जीभ करे जण बूढ़िया कोनी के, जब कुत्तो ज्यूं जीभ करे, करी लाई रोटी बा दूजोड़ी खावे। रोटी रो स्वाद है ही रो। अर कई लुगायां लिख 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 घर में घाणी घाल्योड़ी, बेलन पटके ना, हमज लेणो टुकड़ो कठी बणे हाथे आयोड़ो है। ये फैक्ट बात है। पहली आली बातां अर अबार आली बातां में घणो फर्क है। पहली लुगायां, पहली मिनख मकान बणाता जण ओरो राखता, ओरो। बूढ़ियां ने पूछो, ओरो किने केवे? उगाड़े माथे ठा कोनी। ओरो किने केवे? म्हांके मेड़ता पट्टी में ओरो केवे बंसाली ने, जठे लोग 200 आदमी बैठ र हथाई कर लेता, हथाई कर लेता। एक एक बरात रो डेरो लाग जातो उण ओरा में। अबे कठे ओरा? बरातां ने डेरा घरां में दिराता, अबे तो बरातां ने डेरा सबखाना में दिरावे। क्यों, मिनखां में ओछत आयगी? स्कूलां में दिरावे, आंगणबाड़ियां में दिरावे, दिरावे कि नी दिरावे? मिनखां में ओछत आयगी। जणे जागणा करावां भाई तो कीं करियां 36 कौम रा लोग एक जाजम माथे बैठे तो सही। जागण में बैठणो मतलब है एक 36 कौम रा लोग एक जाजम माथे बैठे और पाछो प्रेम आवे तेजाजी ने हो जेड़ो। जागण को मतलब ये है। बिण टेम राखता ओरो, अर बरात 3 दिन नी रुकती, 4 दिन रोक लेता। मिनखां रो कोढ़ वेतो तो 5 दिन राख लेता। मिनखां ने कहता और रो, आज रो, काले रो, पीरूं रो, पहला दिन रो, और रो, और रो। अबे तो 25-50 में बणावे मकान, फेर हूँ बोल बढ़ता ही बणावे कमरो, कमरो, सुबह और शाम रा बळ जियो कमरो। क्यों, ने तो गिटाण की कैपेसिटी है, ने मिनखां ने रोकण की कैपेसिटी है, ने मिनखां की सुणना री कैपेसिटी है, ने बोलण की कैपेसिटी है। थोड़ो उतावळो बोल गो वे तो ही। क्यों, जमाना खराब हो गया, टीवी वाली संस्कृति घरां में बड़गी, मोबाइल खायग्या आपां ने किताक ने। आधा हाला ने मोबाइल खायोड़ो है। कई लोगां ने टाबर हकरा नी लागे जको पहली, कई टाबरां ने माँ बाप हकरा नी लागे जको पर तो मोबाइल हकरो लागे। अब 3 महीना रा टाबर रोवतो वे ना, ते बींदणियां जाय परी लिकतरो वे जेड़ो मोबाइल बीरे मूंडा नेक दे, खूणो खाई। वो 3 घंटा माँ ने याद कोनी करे, बीने चाई बैठो बैठो। देख लो साहब, ये हो गया। यार आदमी पागल वेगा मोबाइल में। आगे कोई भाई हो जो मोबाइल में कांई चलावे, कांई चलाओ तो मोबाइल में फेसबुक है, कांई चलाओ? फेसबुक है, फेसबुक चलावे। वो यूं लांबी लांबी आंगलियां ठीरतो ठीरतो गियो घरे, फेसबुक में लई यूं पे आंगलियां। पर लुगाई देखियो कांई झाड़ो दे कांई, वो फेसबुक आंगलियां रगड़े बजे। हाँ, यूं ऊंची ऊंची करे हो। जब वो ऊबो ऊबो कियो, ए, खाणो ला, खाणो। जब बाई देखियो झाड़ो देवे जो खाणो हटके लियाओ। बाई लान डरतोड़ी रसोई में रोटी, सब्जी, पाणी रो जग र, टिफिन, लूण, मिर्चा सब लार कने रख दिया। अर वो आंगली रगड़तो रगड़तो रोटी जीमण बैठो। हाथ यूं ज हाथ नी डबियो है। हेर कवो लेवे न हेर के जोरू कोकाड़ो करियो। कोकाड़ो की में करियो? रसोई में। कियो कांई रोटी बणावती पागल वेगी कांई? बा के कांई वेगो? वो भाई केवे गेली वेगी, सब्जी में छमको ही नी नाख्यो। छमको नी, लूण नी, धाणा नी, हळदी नी, मिर्चा नी। एड़ो कांई साग रांधियो? हेर के बा बारू आई बेलण ले परी। के रे डाकी, पेली आ देख रोटी सब्जी में खावे के पाणी रे जग में खावे? थारा पल्ला लूं रे, थारा पाणी में चुबो चुबो कवा लेवे न के सब्जी में छमको, सब्जी दा पड़ी थारी। ओ मोबाइल में पागल वियोड़ो जग में ही हरू वेगो। वो आंगली रगड़े तो टेके जग में ही। हेर के छमको ही कोनी, जग में कदी छमका लागता? अने पूछे बडेरा ही दिया, पण आदमी इतो गेल सपो वेगो, आपरा संस्कार छोड़ दिया मोबाइल रे चक्कर में। भाई गनाइत भूल गो मोबाइल रे चक्कर में, बेन बेटी ने लावणी भूल गो मोबाइल रे चक्कर में, गौ माता ने भूल गो मोबाइल रे चक्कर में, माँ बाप ने छोड़ दिया मोबाइल रे चक्कर में। इसलिए नी तो यूज करे जितनी अपने घर में जरूरत है। जण महात्मा धूणाराम जी महाराज नागौर जिला रा संत एक भजन गायो, कयो भाई। आगे कोई रईस बाप रो बेटो, रईस बाप, रईस बाप रा बेटा ने कांई केवे? रईस जादो, रईस जादा। रुपया घणा वे बीरी औलाद ने केवे रईस जादो। वो घोड़ा माथे बैठोड़ो घूमने जावे, लाख रुपया जेब में घाल्योड़ो। निकळ्यो आने देजू बालेसर दिखे, मार्ग में तीस लागी, कने बाजार नी, मार्केट नी, तो पया देर बोतल खरीद ले, है ही कोनी। कांकड़ में गयो, कोई ढाणी ढमाणी, बेरा ट्यूबवेल कुछ नहीं। अबे भाई साहब मरे तीरा, अब कने घणा ही रुपया, पण मरे तीरा, रुपया ने कांई साबे कांई। पाणी कोनी, पाणी जगह पाणी काम आवे। थोड़ो धके गियो ने एक बेरो निजर आयो। बेरा माथे बाल्टी, बाल्टी की राडी बांध्योड़ी। रस्सी देखी, बाल्टी देखी, पाणी देखियो ने कियो, न्याल वेगा, मर जाता कुत्ता री मौत, तीरा मर जाता। एकदम घोड़ो नीचे उतरियो, बाल्टी ले परो न पाणी हींचने लागो। फेर के विचार आयो, के रे भाई, वो एकलो ही विचार करे, मैं हाथा पाणी पीऊं जेड़ो हूं कांई? मैं तो रईस बाप री औलाद, रईस जादा हूं, लाख रुपयो जेब में, मैं गेलो हूं हाथा पाणी पीऊं। कोई मारग मारग आई, बीने ढबाऊं, 20, 40, 50, 100, 200 रुपया देऊं, अर बो मने पाणी। बो पाछो घोड़ा माथे बैठगो। या तीरा मारे खाली लांटा ही हूँ, कलड़ा ही हूँ। आधो घंटो वियो ने एक राजा री औलाद बठीने घूमती घूमती। राजा ने उर्दू में केवे नवाब, नवाब री औलाद ने केवे नवाबजादो। एन धके बैठो रईसजादो। और नवाबजादो ही मारे तीरा, उणी मारे गयो ने बोईज भेरो। नवाबजादो घोड़ा माथे बैठोड़ो, बी रईसजादा ने के, "ए, इधर आ।" बो रईसजादो के, "हाँ।" कि हाँ के री, हेठो उतर घोड़ा हूँ, बाल्टी हींचर पाणी पिला। बो रईसजादो के, "आप कुण?" बोले, "मैं नवाबजादा। मारे बाप री सील चले, हुकम चले, मारे बाप रा साइन चले।" बो रईसजादो के, "थारे बाप रे तो साइन चले, पण मैं हूँ रईसजादा। मारे बाप कने इतनी प्रॉपर्टी है कि मैं चाहूँ तो थारा बाप जेड़ा जेड़ा 13 जणा ने मंडी में ऊभा राखन खरीद लूँ। तू पाणी पा।" बो रईसजादो धाकल दीवी नवाबजादा ने, नवाबजादो धाकल दीवी रईसजादा ने, कियो जण धाकलो मती ने दोनों ऊभा जाओ, कोई तीजो आदमी आई बो आपां ने पाणी पाई दे, दादागिरी हो। अब दोनों ही मारे तीरा लगना हो। आधो घंटो वियो ने एवाळ गियो बठीने बकरियां चरा चरातो। एवाळ के सजनो वो भेरो देखियोड़ो, अर एवाळ भोना ने ताड़, अर जाय परो ने आपरे बाल्टी हींची, अर दब गई एक बाल्टी। पी लियो, पी परो ने एवाळ आपरे कांधा माथे अंगोछो ने आगर ले लाठी रे। अर के वो रईसजादो के, "इधर आ।" एवाळ देखियो कोई बीमार है। कियो, "हाँ भाई साहब।" कियो, "के रा भाई साहब, पकड़ 2000 नोट, एक बाल्टी हींच, अर पाणी पिला मेरे को।" बो एवाळ के, "तेरे को पाणी पिला? थाने अठे कितो टाइम वियो ऊभा ने?" कियो, "1 घंटो वेगो।" तो एवाळ के, "1 घंटो वेगो ने थे पाणी नी पियो, थारे हाथां रे काई बूटाटी वाळो वियोड़ो भाई? थारे हाथां रे काई वियोड़ो, कोई लकवो वियोड़ो?" बोले, "नहीं तो।" जणे? बोले, "मैं रईसजादा हाँ, मैं पाणी खरीद के पीता, पैसा दे के पाणी पियां, हाथां पाणी कोनी पियां।" कियो, "जण थारे कने ऊभा, अरे काई रुणीचा री तकलीफ है काई? अरे काई वियोड़ो, टूटियो वियोड़ो है?" बोले, "नहीं तो।" बोले, "नवाबजादा है।" ओ हो हो, आप रईसजादा, आप नवाबजादा, थे तो बेटा हैंग ज्यादा ही ज्यादा हो, कम एक ही नहीं हो। बोले, "हाँ, पाणी पिला।" बो नवाबजादो ही धाकल दीवी एवाळ ने, रईसजादो ही धाकल दीवी एवाळ ने। एवाळ बाल्टी लीवी और राड़ी ने पींदा रे पलेट परी ऊंधी भेरा में टेक दी। बाल्टी गी पींदे, रवाना वियो। रईसजादो के, "ए!" बोले, "काई?" "अरे थारो नांव तो बताई दे, परवार तो नितरी गो तू। गिरे धगड़ी मेड़ दी मारी तीरा तो। थारो नांव काई है?" वो एवाळ पाछो आर कियो, "थारो नांव रईसजादो, थारो नांव नवाबजादो, अर बंदा रो नांव है मतारो हरामजादो। थारा बाप रो नौकर कोनी हूँ मैं पाणी पाऊं जको। लकड़ा हूँ मरो तीरा।" आ है लांटाई, लांटाई फोड़ा घाले, इर वाते आदमी ने कदेई लांटाई नी करणी। आपण कने जकी माया है सब महादेव री है, अपना कुछ नहीं है। आपारो काई है कि आ दो बजे भजन करियो जको आपारो है, इर माथे कोई रो अधिकार नी है। सरकार सुबह रो टैक्स नी मांगेला थारे कनो के राते खोटी कठी विया। हर चीज रो टैक्स मांगेला। 500 बोरी मूंग घर में स्टॉक कर लो, टैक्स मांग ले। किलो शक्कर लावो, बीरो टैक्स देवे। बीड़ियां रो बंडल लावो, बीरो टैक्स। मिराज री पुड़ी रो टैक्स, तूलियां री पेटी रो टैक्स। लेकिन भजन रो और दान रो कदी टैक्स नी लागे। भाई बंट नी करा सके। नहीं रे बीरा, अरे पहली जेड़ी बात नहीं, पहली वाली बात। बहुत बहुत धन्यवाद। पहली वाली बातां कोनी री वी, बूढ़िया ने पूछो, पहली वाली बातां कोनी री वी, अने हंसो आवे कई बूढ़िया ने। आज रो टेम देखे ना, ये उगाड़ मातिया डिस्को करे जण बूढ़िया के ढब जाओ, थोड़ा धीरे हालो, जके समय। हाँ, केवे बूढ़िया लोग, आज भी हंसे कई लोग, कई आदमी आपरा रिपिया रे चक्कर में कई नवा लखपति वेड़ा ऊंधा हाले जण बूढ़िया के पग ठा ठा रख भाई, ए दिन मारे देखियोड़ा है। जणे संत भजन लिख दियो। अरे मारा मनड़ा बदलगा दिनड़ा, अरे मारा मनड़ा बदलगा दिनड़ा, बा पेलाली बात नहीं, पेली रे जेड़ी बात नहीं। ओ, ओ, ओ। अरे गौ माता री कदर बिगड़गी, गौ माता री कदर बिगड़गी, जीवतड़ी की खाल उधड़गी, अरे जीवतड़ी की खाल उधड़गी। ओ सावण सूको सूको जावे, सावण सूको सूको जावे। अरे बिन मौसम बरसात घणी, बिन मौसम बरसात घणी। अरे मारा वलड़ा, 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 जियो मारा वलड़ा, वलड़ा, वलड़ा। ए पेली रे तेरी बात नहीं। ओ, ओ, ओ। और जमानो केड़ो आयो, बड़ी मार्मिक बात है। देखो नी कलजुग री छाई, देखो नी कलजुग री छाई, ए तो मुंडे नी बोले माँ जाया भाई, ए तो मुंडे नी बोले सगा भाई। बेटो बाप ने आंख बतावे, बेटो बाप पर रोब चलावे। अरे सरवण जेड़ी औलाद नहीं, सरवण सी औलाद नहीं। अरे मारा वलड़ा रे वलड़ा, मारा वलड़ा बदलगा दिनड़ा। अरे मारा वलड़ा बदलगा दिनड़ा। बा पेला री बात नहीं, पेली जेड़ी बात नहीं। ओ, ओ, ओ। और केड़ो समय आ रियो है, माता बेना भूलगी संस्कार राखणो। आराम। माता बेना संस्कार छोड़ दिया घर में। 80 बरस ससुरा जी बैठा, तो पोता री बहू उघाड़े मुंडे निकली। ध्यान ही कोनी राखे के मारा दादाजी बैठा। घर में ससुर बैठा 80 साल का, लेकिन बींदणी और गूंटो लियोड़ो खवा माथे। आंगणवाड़ी में बाईजी आवे जी, हूँ, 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 हूँ। अये बींदणी, बाबा बैठा, बोले, बाबा ने अबे दीसे ही कोनी। बाबा ने तो हाथ बोरो दीसे, पण बाबो करे काई, कारी कोनी लागे। बाबा ने तो घणी दीसे, गिड़गिड़ियो मोटे बाबा बैठो तो। पण बाबा री क्यों तीजी पीढ़ी परवारण हो गई। यार बाबा ही गम खा लियो, क्यों बुढ़ापा में धोळा में धूड़। जेड़ी थारी वे जेड़ी खांचो। ये हो गया साहब घर का खजाना। अठो तो घर बिगड़ियो है। महात्मा कह्यो ना, जीरा घर सुधरगा, बीरा समाज सुधर जावे। जीरो समाज सुधर गो, बीरो गांव सुधर जावेला। अरे गांव सुधर गो तो देश अपने आप ही। यार जीरा मुंडा रुकलगा ना, वो जगत रुकाल सके। जो अपने आप को रुकाल सके ना, वो दुनिया ने एक मुट्ठी में कर सके। लेकिन आप खुद ही बिटोल बिटोल दुनिया ने काई कंट्रोल में करे सके। आप खुद नहीं रुकल सके तो दुनिया क्या रुकलेगी उससे? मेन मुखिया हेड, आदमी रो गांव रो घर को मुखिया वे ना, वो हेड अंचो वेणो चाहिए। अरे सतवंती नहीं रही लुगायां, सतवंती, सतवंती, अरे सतवंती नहीं रही लुगायां। रेल में टीटी में टीटी लुगाई घर आई गई, कहे कईं, आओ टीटण। दो तीन मुकदमा लेन देवा। मरो नहीं, यार फौजियां रे घरूं आवे तो कोनी के आओ फौजण जी, क्यों रिटायरमेंट आयोड़ा। बोलो भक्त वत्सल भगवान की। ए उबा जगह री, बोलो उबा जगह री। भाई साहब, बेवो कोनी अठे। अरे जे तो नितरी बोली जाई। बेवो, बेवो तो हेठे बेवो। ए देखे तारक मेहता में पोपटलाल कठूं आयो छतरी लेर। बेवो, हेठे बेवो। अरे ऊभा रेवण ने पग दिया तो बेवण ने कीं दियो वेला। करो फड़ोती लोट भेळी करो, आओ हेठे बेवो। हाँ बेवो, केड़ा होशियार हो, हो, हो। वाह रे 2019 इंडियन आर्मी। जणै मोदी जी सीनो चौड़ो कर अमेरिका में जान के भाइयों बहनों, क्यों मिनख तो बड़ा होशियार है, हो, हो, हो। बैठो, हेठे बैठो। बोलो भक्तवत्सल भगवान की जय हो। बोलो तेजाजी महाराज की। बूढ़िया बूढ़िया ने पाइजो सा चाय, उघाड़ माथे तीन तीन कप पी लिए। हैं? आप राइज कोनी, कॉफी लाओ बूढ़िया ने। पियो ज कोनी। न्याल वेगा, मराड़ दई हो। मैं तो सुबह 25 कप भेळी पीऊं, मैं रात रा कोनी पीऊं। ही जाओ। नहीं। पावणो कोई 15 दिन हारे में बैठ गयो, सासू काई होगी, कियो, पावणा थारा हिया गांव गया, पाछा घरे कोनी जाओ? पावणो के, सासू जी, दाणा दाणा माथे नाम है जको तो ले आऊं। सासू काई व्योड़ी, हाथ में लट लियोड़ी ने कियो, दाणा माथे नी, पूरी बोरी माथे थारो नाम है, उछले अर बीर वे। पावणो बेटो बोरी ऊंच परो ने घरे गयो, घरे जार बोरी ने कर दूसरे दिन पाछो आई गयो, प्रणाम करूं सा। सासू के, अबे कीकर बळिया हो? बोले, कट्टो लारे रेगो सा। बेटो कट्टो ही ले गयो। कट्टो ना घरे, तीसरे दिन पाछो आयो, प्रणाम करूं सा। सासू वेगी परेशान, कियो, बेटो होळो होळो बखारी खाली कराई दे। कियो, अबे काई करां? बोले, इने गळा ताई तपाओ। अब गळा ताई काई तपावे? सासू कियो, इयां करो, रोजीना बेटा ने हलवो और परांठा घालूं, जण बेटो चीकणी नाड़ करियोड़ो पाछो आ जावे। इयां करो, आज रांधो थूली, ए थूली में घालो सोयाबीन को तेल, जिंदगी में पाछो नेड़ो ही नी आवे। अब डोकरी रांधी थूली, थूली घाली थाळी में, अर घर में गी तेल लावण ने। आगे डोकरियां तेल और घी राखती माटी री पारी में, कुंदड़ी में। अंधारो हो हाळ में, अर दोनूं बे घी आळो और तेल आळो आइटम हो जो एक हरीको, ए डोकरी रो हाथ तेल में तो कोनी पड़ियो और घी आळी में पड़गो। लान के लो घीटो, ऊंधी करी ने आधो किलो घी रो लूंदो। थूली में घी, थूली रे ने घी रे बेटो मैचिंग करड़ो वे। डोकरी कियो रो डाकी फेरूं, थूली खायोड़ो ने घी खायोड़ो, काले पाछो आजी, प्रणाम करूं। अब आधो किलो घी, डोकरी रो काळजो बळियो, कियो डाकी हगळो एकलो खाई। डोकरी के ढबो ढबो, बोले काई? बोले मारा गांव रो धारो है। बोले केंको? बोले हासू पावणा रे भेळी जीमे। पावणो के आजो, ई तो थाने तो भावे कोनी। अब डोकरी सामे बैठ गया ने पावणो बैठ गयो, बाजोट में ही ढाळ। पावणा दिखे ढाळ ज्यादा ही, बेटो घी पळगळीजियो, थूली रे मांयने जो नाडो भरीजगो पावणा दिखे। डोकरी दिखे मंगरो हुकोड़ो, पूरी थूली हुकोड़ी पड़ी, पावणा दिखे बेटो नाडो भरियो इतो तो। डोकरी कियो रे बेटो एकलो खा जाई। डोकरी के ढबो ढबो, बोले अबे काई? बोले मारी बात रो जवाब दो। बोले केरो? हे पावणा, थे बेगा बेगा अठे आई जाओ, थे मारी छोरी ने लावो कोनी? बोले क्यों? अब डोकरी यूं कीकर के घी एकलो खाई जाए जको। डोकरी के देखो, थारा लगन बोदा घणा। थे एकले एकला आओ, मारी छोरी नी लाओ। डोकरी एक आंगळी ऊंची करी, पावणो के कद कोनी लायो? के डोकरी बैठी पावणा दिखे वो नाडो भरियो थूली में, नाडा में धोरो बणायो। राखी रा कोनी लाया, होळी रा कोनी लाया, दियाळी रा कोनी लाया, रामासामा रा कोनी लाया, 26 जनवरी रा कोनी लाया, 15 अगस्त रा कोनी लाया, जलमाटू रा कोनी लाया, गोगा नवमी रा कोनी लाया, रामदेवरा रो मेळो भरीज्यो जण कोनी लाया। नोवा रा आईगा ने थे मारी बेटी ने कोनी लाया। अब नोवा रे में वो डोकरी घी आप दिखे खांच लियो धोरा बणाए बणाए। अब पावणा रे मंगरो हुकोड़ो, है डोकरी रे बेटो नाडो भरियो। पावणो के रे बेटी टंटेर एकली खा जाए। पावणो के ढबी ढबी। पावणो के काई लाऊं मम्मी जी, थाकी बेटी रा लकड़ बोदा घणा। बोले केरा? के बेटो पावणो, डोकरी तो एक आंगळी होगी खांची और पावणो बेटो दो आंगळियां ऊंची करी बेवटो हळ। पावणो के थारी बेटी मारा भाईसा हूं लड़ी, मारी बाई हूं लड़ी, मारी भोजाई हूं लड़ी, मारी बहना हूं लड़ी, मारा पाड़ोसी हूं लड़ी, मारा गांव रा हूं लड़ी, बास में लड़ी, गवाड़ी में लड़ी, मारा घर को सत्यानाश कर दियो। वो घी हगळो ही थूली में, ले ले भोपड़ धोपेड़ो खाती जा। टंटेर होशियार तो लारे पावणो होशियार। जवाई भलो ने कटे जूण को कायदो। थोड़ा हंस लो तो खून में थोड़ी गर्मी में ना सर्दी कोनी लागे। हंसणो ही बहुत बड़ी बात है साहब। गवर्नमेंट तो मोटा मोटा टीवी माथे चैनल चलावे कि पब्लिक ने हंसाओ ताकि बीमारियां कम वे और लोग हॉस्पिटल में कम जावे। इण वास्ते आदमी ने हंसतो रहणो चाहिए। कई दिन रा ही हंसे जण लोग के हड़को हाथ कराओ। हंसणो ही जगह। कई एकलो बैठो बैठो ही हंसे। गांव रा के की बेटा कुंडालियां में पग पड़गो दीखे। तो हंसणो ही जगह जगह माथे चोखो लागे। हर एक चीज हर एक जगह थोड़ी ओपे। अब जींस पहराई दे, या जींस माथे मोजा पहराई, मोजा माथे पगरिया पहराई दी तो ओपे कांई? हैं? हर चीज ठाए ठाए माथे। अब मास्टर साहब लुगाई घरे आवे कोनी के, आओ मास्टरनी जी, अठे बेहो, ब्रेकफास्ट करो। क्यों, घर धणी मास्टरनी, बीने के मास्टरनी जी। थानेदार की लुगाई आवे के, आओ थानेदारनी जी, अठे बेहो, ब्यालू करो। हेठां की लुगाई आवे, आओ हेठाणी जी, अठे बैठो, कलेवो करो। अर भारतीय सरकार में डाकियो होवे, अर डाकिये री घरआळी आगी होवे तो कहीजे कांई, आओ डाकण जी। रेल में टीटी में, टीटी की लुगाई घरे आगी होवे तो कहीजे कांई, आओ टीटण। दो तीन मुकदमा लेन देवां। मरोनी, अर फौजियां रे घरे आवे तो कोनी के, आओ फौजण जी। क्यों, रिटायरमेंट आयोड़ा। बोलो भक्तवत्सल भगवान की। ऊभा जगह री, बोलो ऊभा जगह री। भाई साहब, बेहो कोनी हेठा। अरे जे तो नितरी बोली जाई। बेहो, बेहो, तो हेठा बेहो। ए देखे, तारक मेहता में पोपटलाल कठूं आयो छतरी लेर। बेहो, हेठा बेहो। अरे ऊभा रे ने पग दिया तो बेवण ने कीं दियो वेला। करो फड़ो दी लोट भेळी करो, आओ हेठा बेहो। हाँ बेहो, केड़ा होशियार हो, हो, हो। वाह रे 2019 इंडियन आर्मी। जण भाई मोदी जी सीनो चौड़ो कर अमेरिका में जान के भाइयों बहनों, क्यों मिनख तो बड़ा होशियार है, ओ हो। बैठो, हेठा बैठो। बोलो भक्तवत्सल भगवान की जय हो। बोलो तेजाजी महाराज की। बूढ़िया बूढ़िया ने पाइजो सा चाय, उगाड़ माथे तीन तीन कप पी लिए। हैं? आप राइज कोनी, कॉफी लाओ बूढ़िया ने। पियो ज कोनी। न्याल वेगा मराड़ दई हो। मैं तो सुबह 25 कप भेळी पीऊं, मैं रात रा कोनी पीऊं। ही जाओ। हाँ, रात रा केरा मिंदर जाओ, अब क्या मिंदर खुली है? बेहो थोड़ी देर, थोड़ी देर बेहो। एक ना एक हिलोड़ और दे दो। जय हो। ये होती है संतों की महिमा। हाँ? मतलब कहता ही बाबूजी, बाबूजी ने ठा पड़ गई, प्रेम है जागरण में, जरा आपां ने कहवे पाछा बेहो ने पछे गई। अर बाबूजी कहते था, म्हारे तो गाड़ी खोटी हुई, अब रात रा आपां ने ठा 1:30 बजे किसी गाड़ी आवे। पण संतों का यही लक्षण होता है ना, मुंडा माथे एकदम चमक, शीतलता। जण महात्मा के साधु शब्दां परखियो, भीखो पड़िया कर। साधु री परीक्षा शब्द विया करे। एक सेठ जी, या सेठ जी सुणजो, सुणो साहब सब जणा। सेठ जी 100 बोरी चीना को व्यापार करियो, 100 बोरी चीना खरीदिया। दिवाली रो टाइम हो, सेठ जी चीना लीजिया बोरिया, गोदाम में बारला पाड़े धांग दीधी बोरिया की। बोले, दिवाली बाद में मंडी खुलेला, अर बोरिया ने लीजार मंडी बेचूला। अब गोदाम रे बारे बोरिया जमायोड़ी, दिवाली रो टाइम, दिवाली री शाम रा टाबरिया फटाका छोड़िया, एक तिंडका री बोरिया रे पीछे। अर के 12 बजिया बोरा, दबड़को उठियो, हाको वियो, लाई लागी, लाई लागी, गांव रा नाठा टैंकर ने कैंपर ले लेन। लाई ने बुझाई, ज्यूं बळियोड़ा चीणा माथे पाणी गियो, ज्यूं बे तो बळियोड़ा चीणा उपस उपस ने भूंगड़ा बणगा। सुबह सेठ जी देखे तो आधा तो चीणा और आधा भूंगड़ा, कीं बळगा, धूड़ो वे गयो, बानी होगी। सेठ जी विचार करियो, कोई बात नहीं, 100 मूं 40 बोरी चीणा बळगा, 60 बोरी भूंगड़ा रेगा, पण बच्योड़ा ने चीणा रे भाव नहीं तो भूंगड़ा रे भाव ही छोड़ो, मंडी बैठो। अबे 60 बोरी भूंगड़ा, अरे भाई, सुबह हा रामा सामा सेठ जी विचार करियो, नी वे तो भूंगड़ा थोड़ा बाड़ा में सीधा करो, बायरो लाग जाई, अर पछे भूंगड़ा ने सुकोड़ा ने पाछा बोरियां भरन मंडी ले आऊं। अबे भूंगड़ा बाड़ा में सुबह 7 बजे सीधा करिया, 60 बोरी। 10-11 बजे गाम में वियो हाको, कियो राते सेठ जी रे लाई लागोड़ी। मिनखा हालो, सेठां री साता पूछण हाला, नुकसान कितोक वियो। अब 200 आदमी करियो एको, ए धोळा पोतिया, धोळा धोतिया, खांदा माथे अंगोछिया, ए डोडिया अमल लियोड़ा नीने काळजे, सेठां रे बाड़े में पड़गा। देखे सेठ जी भूंगड़ा रुकाळे, कुर्सी माथे बैठा अखबार पढ़े। सेठां जार कियो, राम राम सा। अब धके भूंगड़ा हूके। अबे सा मिनखां ऊं ढबीजे, सेठ जी मूंडे लागोड़ा। एक आदमी टिकियो, 100 ग्राम री मुट्ठी भरी। 200 आदमी हाथे ही नीचा विया, तीन बोरी भूंगड़ा उठाई लिया। तीन बोरी भूंगड़ा ले लिया मुठियां में, 200 आदमी उठाई जा, एक मुट्ठी में 100 ग्राम आवे। अबे ठोके दांत माथे भूंगड़ा री, बोले टन न न न। सेठां, राते नुकसान कतो वियो वो? सेठ कियो, वियो जितो तो राते वेगो, पण हाल वियो ही जावे। नुकसान ढबियो कठे, म्हारा भूंगड़ा तो साता पूंछड़ में ही जाता रही, मने मंडी गोता खाणी जरूरत है। आ एक दिन गति आपां री होणी है।